सर्वत्र गोविन्द नाम सङ्कीर्तनम् गोविन्द गोविन्द योगीन्द्राणां त्वदङ्गेष्वधिकसुमधुरम् मुक्तिभाजां निवासो भक्तानां कामवर्षद्युतरुकिसलयम् नातते पादमूलम् नित्यं चित्तस्थितम् मे पवनपुरपते कृष्णं करुण्यसिन्धो कृत्वा निशेषतापान् प्रदिशतु परमानन्दसन्दोहलक्ष्मीं गुरुवायरप्पा कृष्ण करुणै कडले भक्तर्गळुतु வேண்டियेदे वळंगुम् கற்பக விரக்ஷத்தின் தளிரமான உன் பாத மூலம் எப்போதும் என் சித்தத்தில் இருந்து கொண்டு என் அஜானத்தை போக்கி பரமானந்தத்தை அழிக்கட்டும் சதா கோவிந்த நாம சங்கீர்த்தனம் கோவிந்த